করুছ রে খেপা মনে ইলে এবার দেখো গায়ে দে পেটা পরা জিনিস উঠেছি কেটা রে বুয়া কাতরা দিছিছি ও কেন রে ধ্যাট পেটা মনে মার রে ধর সোলা ধর এ বুয়া মানেটা বচি গলা ও হ্যাঁ হেতাবরে হে বুয়া থেবরে হে বুয়া মারবো মারি মার দেবো কে মুখে না রে বুয়া রো এ বুয়া কিন্তু না রো গলা সোলা इटाके ताके मारी कर खुआवी एका रे नी मार रे ताकि ये बुआ धर नी ई लोगे तिले मुकी मायदा पोट लागसी ई बुआ मोर बार देखला ना ये बुआ हाँ बोल ता पेटा के भाजी कर खुआमु नी उनी के भाजी कर खुआमु भाजी कर उड़ी देसी तरे बा उल्डी हवा के नी ए बुआ परवारी रे बेटा मोलू रे कोटा पीवी तो रूप रे हाँ ये बुआ मोली रे ये बुआ